أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। سبح لله ما في السماوات وما في الأرض وهو العزيز الحكيم। अल्लाह जी पाकाई बयान कई आहे हर उन्ही शइ जेका आसमाननि ऐं ज़मीन में आहे ऐं हू ज़बरदस्त दानाव आहे। يا أيها الذين آمنوا لم تقولون ما لا تفعلون। ऐं ईमान वारो छो था उहा ॻाल्हि चओ जेका करियो नथा। كبر مقتا عند الله أن تقولوا ما لا تفعلون। अल्लाह जी नज़र में उहा ॾाढी नापसंद आहे त चओ उहो जेको करियो नथा। إن الله يحب الذين يقاتلون في سبيله صفا كأنهم بنيان مرصوص। अल्लाह खे उहे माण्हू ॾाढा पसंदि आहिनि जेकी संदसि राह में ईअं था सफ़ूं ॿधी विढ़नि जो ॼण शीहे पीटियल भित आहिनि। وإذ قال موسى لقومه يا قوم لم تؤذونني وقد تعلمون أني رسول الله إليكم فلما زاغوا أزاغ الله قلوبهم والله لا يهدي القوم الفاسقين। ऐं यादि कर मूसा जी उहा ॻाल्हि जेका हुन पंहिंजे क़ौम खे चई हुई त तव्हां छो था मूंखे ईज़ायो जॾहिं जो चङी तरह ॼाणो था त मां तव्हां ॾांहुं अल्लाह जो मोकिलियल आहियां। पोइ जॾहिं उहे ॾिंगा हलिया त अल्लाह बि संदन दिलियूं ॾिंगियूं करे छॾियूं। अल्लाह नाफ़रमाननि खे सही दग न लाहींदो आहे। وإذ قال عيسى ابن مريم يا بني إسرائيل إني رسول الله إليكم مصدقا لما بين يدي من التوراة ومبشرا برسول يأتي من بعد اسمه أحمد فلما جاءهم بالبينات قالوا هذا سحر مبين। ऐं यादि कर ईसा पुट मरियम जी उहा ॻाल्हि जेका हुन चई हुई त ऐ बनी इसराईलो मां तव्हां ॾांहुं अल्लाह जो मोकिलियल रसूल आहियां तस्दीक कंदड़ आहियां उन्हीअ तौरात जो जेको मूंखां अॻे ई आयल मौजूद आहे ऐं ख़ुशख़बरी ॾींदड़ आहियां हिक रसूल जी जेको मूंखां पोइ ईंदो जंहिंजो नालो हूंदो अहमद। पर पोइ जॾहिं हू वटिन चिटियूं निशानियूं खणी आयो त उन्हनि चयो त इहो त पधरो जादू आहे। ومن أظلم ممن افترى على الله الكذب وهو يدعى إلى الإسلام والله لا يهدي القوم الظالمين। पोइ भला उन ई शख़्स खां वॾो ज़ालिम ॿियो केरु हूंदो जेको अल्लाह ते कूड़ हणे जॾहिं त खेसि इस्लाम ॾांहुं सॼो पियो वञे। अहिड़नि ज़ालिमनि खे अल्लाह सिधी वाट न वठाईंदो आहे। يريدون ليطفئوا نور الله بأفواههم والله متم نوره ولو كره الكافرون। इहे बात सां फूकूं ॾेई अल्लाह जे नूर खे विसाइण चाहिनि था ऐं अल्लाह जो वरी फ़ैसिलो इहो आहे त हू पंहिंजे नूर खे तोड़ रसाइण वारो आहे। पोइ खणी काफ़िर केॾा बि नाख़ुश छो न थियनि। هو الذي أرسل رسوله بالهدى ودين الحق ليظهره على الدين كله ولو كره المشركون। उहो ई त आहे जंहिं पंहिंजे रसूल खे हिदायत
ऐं सचो दीन ॾेई मोकिलियो आहे तां त इन खे समूरनि दीननि ते ग़ालिब करे छॾे जेतोणीक काफ़रनि लाइ इहा ॻाल्हि केतिरो बि अणवणंदड़ हुजे يا أيها الذين آمنوا هل أدلكم على تجارة تنجيكم من عذاب أليم ऐं ईमान वारो अव्हां खे ॿुधायां उहो वापार जेको तव्हां खे दर्दनाक अज़ाब खां बचाए वठे تؤمنون بالله ورسوله وتجاهدون في سبيل الله بأموالكم وأنفسكم ذلكم خير لكم إن كنتم تعلمون يغفر لكم ذنوبكم ويدخلكم جنات تجري من تحتها الأنهار ومساكن طيبة في جنات عدن ذلك الفوز العظيم ईमान आणियो अल्लाह ऐं संदसि रसूल ते ऐं जिहाद करियो अल्लाह जी राह में पंहिंजनि मालनि ऐं पंहिंजनि जानुनि सां इहो ई तव्हां लाइ ॾाढो भलो आहे जेकॾहिं तव्हां ॼाणो अल्लाह तव्हां जा गुनाह माफ़ कंदो ऐं तव्हां खे अहिड़नि बाग़नि में दाख़िल कंदो जिन जे हेठां वाहियूं वहंदियूं ऐं सदाई रहण वारियुनि जन्नतुनि में तमामु सुठियूं रहण जूं जायूं तव्हां खे अता कंदो इहा ई तमामु वॾी कामयाबी आहे وأخرى تحبونها نصر من الله وفتح قريب وبشر المؤمنين ऐं उहा ॿी शइ जेका तव्हां चाहियो था सा पिणु तव्हां खे ॾींदो अल्लाह वटां मदद ऐं वेझड़ाई में मिलंदड़ फतह ऐं नबी मोमिननि खे इन जी ख़ुशख़बरी ॾेई छॾ يا أيها الذين آمنوا كونوا أنصار الله كما قال عيسى ابن مريم للحواريين من أنصاري إلى الله قال الحواريون نحن أنصار الله فآمنت طائفة من بني إسرائيل وكفرت طائفة فأيدنا الذين آمنوا على عدوهم فأصبحوا ظاهرين ऐं ईमान वारो अल्लाह जा मददगार बणिजो जीअं मरियम जे पुट ईसा हवारियुनि खे चयो हो त केरु आहे अल्लाह ॾांहुं मुंहिंजो मददगार ऐं हवारियुनि जवाब ॾिनो हो त असीं आहियूं अल्लाह जा मददगार पोइ बनी इसराईल मंझां हिकिड़े टोले ईमान आंदो त हिकिड़े इनकार कयो पोइ असां ईमान आणण वारनि जे संदन दुश्मननि जे मुक़ाबले में पूरी पुठ भराई कई ऐं उहे ई पोइ ग़ालिब थिया